ए जगह ह बिलासपुर पंडित देवकीनंदन चौक आय। ए चौक म रानी लक्ष्मीबाई, रानी दुर्गावती, भारत माता, पंडित देवकीनंदन के सुंदर-सुंदर प्रतिमा हवय। संझा के बेरा म ए मेर रात ले झरना झरथे। हमर बिलासपुर के सुग्घर बोर्ड टंगाए हे, लिखाए हे। भारत माता, पंडित देवकीनंदन के प्रतिमा बहुत सुंदर दिखत हे। झरना ह झरत हे तीन रंग के, एला तिरंगा के रूप दे गए हे झरना ला। ए झरना ह कंपनी गार्डन, सिम्स हॉस्पिटल, तिलक नगर अउ पुराना पुल, पुराना प्रताप टॉकीज के तीर म हवय। कतका सुग्घर पानी ह झरत हे, लाइट के नाव लेके हरियर रंग दिखत हे, सफेद रंग दिखत हे, केसरिया रंग दिखत हे। सुंदर एला तिरंगा के रूप म दिए गए हे झरना ला। संगवारी हो, मंझनिया के बेरा म पानी के धार नइ चलय, एला बंद कर देथे। जइसे संझा होथे, तहले पानी के धार ह चले लगथे। एकर तीर म आए बाद भव्य झरना के एहसास होथे। संगवारी हो, ए हमर बिलासपुर के झरना कइसे लगिस हे, कमेंट करके बताहू।